मेरे सारे डुग्गर वासियें गी मेरे पासेआ नमस्ते ते जय डुग्गर। अज्ज 21 सितंबर ऐ। 21 सितंबर दा अज्ज दा कोरोना वायरस दा डोगरी च लेखा जोखा लेइयै इक बार परतियै में थुआढ़े सामनै हाजर आं। अज्ज दे जेह्ड़े टोटल कोरोना वायरस दे नमें केस आए जम्मू कश्मीर यूनियन टेरिटरी च, उं'दा नंबर ऐ 1036, जिं'दे थमां जम्मू डिवीजन दे जेह्ड़े केस आए ओह् न 563 ते कश्मीर डिवीजन दे जेह्ड़े केस आए न ओह् न 473। एह्दे इलावा 1158 लोक ठीक होइयै अपने अपने घर गे, यानी कि एह् लोक कोरोना वायरस दे पाजिटिव मरीज ही ते हून एह् नैगेटिव होइयै अपने अपने घर गे न। 23 लोकें दी अज्ज मृत्यु होई गेई, जिं'दे थमां जम्मू दे 14 लोक न जम्मू डिवीजन दे, ते लगभग कश्मीर डिवीजन दे नौ लोक न जिं'दी मृत्यु होई। एह्दे कन्नै कन्नै जम्मू संभाग च हून तोड़ी कोरोना वायरस दे किन्ने पाजिटिव केस आए न, उं'दा नंबर ऐ 12,643 ते कश्मीर दा ऐ 9244। टोटल केसेस न 21,887। हून गल्ल करने आं सिर्फ जम्मू डिस्ट्रिक्ट दी। जम्मू डिस्ट्रिक्ट च अज्ज जेह्ड़े नमें केस कोरोना वायरस दे आए, उं'दा नंबर ऐ 241, जिं'दे थमां मैक्सिमम केस कोरोना वायरस दे पाजिटिव जेह्ड़े आए, उं'दे च कोई ट्रैवल हिस्ट्री नेईं ही। एह् बड़ा इक दुखद समाचार ऐ। फिर बी J&K school administration इस चीज़ गी दरअंदाज करदे होए स्कूल खोह्ल्ला दी ऐ ते बच्चें गी बुला दी ऐ, जदकि रोजाना केसेस 200 तो ज़्यादा सिर्फ जम्मू डिस्ट्रिक्ट दे आ दे न। तुस लोग अपना ख्याल रक्खो, घरों बाह्र निकलदे टाइम मूंह खट्टियै निकलो ते 2 गज दी दूरी दा खास ध्यान रक्खो। आशीष कोहली, कैमरामैन अशोक चलोत्रा हुंदे कन्नै जेके मीडिया लेई। धन्यवाद। जय हिंद, जय डुग्गर।